हम सुनै छिए कि भागलपुर के साड़ी बिंदी चूड़ी बड़ा नामी रहे छे से हमरा एगो कीन के लाई दाना आ एकरे भाव में कहे छे भैया जरा कट दीजिए हो किट कुलिया तारापुर से ओठल लिया लक्ष्मीपुर से टिकुलिया तारापुर से ओठल लिया लक्ष्मीपुर से मंगाए दन हो पियवा सरिया भागलपुर के मंगाए दन हो पियवा सरिया भागलपुर के टिकुलिया तारापुर से ओठल लिया लक्ष्मीपुर से तारापुर से उठल लिया लक्ष्मीपुर से गाय दाना हो पियवा सरिया भागलपुर गाय दाना हो पियवा सरिया भागलपुर के कहती है झाझा के झुमका लैहा चूड़िया दुर्गापुर से पटना के पायल पिया जुरा जयपुर से झाझा के झुमका लैहा जुरा जयपुर से पटना के पायल राजा टिकुली दुर्गापुर से और सिंदूर सोनापुर से बिंदिया दुर्गापुर से मेहंदी मधुपुर से हो सिंदूरवा सोनापुर से मंगाए दाना हो पियवा सरिया भागलपुर मंगाए दाना हो पियवा सरिया भागलपुर और कहती है हरवा हाजीपुर से काजरवा कानपुर से पाउडर क्रीम पिया ले हसनपुर से हरवा हाजीपुर से काजरवा कानपुर से पाउडर क्रीम पिया ले हसनपुर से
बिछिया बिशनपुर से एगो सेनुरा सोनपुर से, बिछिया बिशनपुर से लइहा सेनुरा सोनपुर से, और की मंगाए दाना हो मंगाए दाना हो एगो सरिया भागलपुर से, मंगाए दाना हो एगो सरिया भागलपुर से, मंगाए दाना हो एगो सरिया भागलपुर से, गोलिया तारापुर से उठलिया लक्ष्मीपुर से, गोलिया तारापुर से उठलिया लक्ष्मीपुर से, मंगाए दाना हो मंगाए दाना हो जवा सरिया भागलपुर से, मंगाए दाना हो जवा सरिया भागलपुर से, मंगाए दाना हो। दो लाइन इनका